देख, मन्नै अपनी तरफ तै तो तैयारी कर दी है, ठीक है। अर इब तू देख ले, तन्नै किमे और ल्याणा हो तो मन्नै बता दिए। ये दो तो मन्नै कर दी हैं, ये तेरी भाभी नै करी है, या पैंट बुशर्ट रही। अर कुछ और ल्याणा हो बता। माँ, मन्नै भाभी की वा लाल साड़ी सुथरी लागी थी। फिर के हो गया, दे देगी भाभी सै तेरी। अर बाजार में तै किमे ल्याणा हो तो वो बता दे, ना तू टाइम के टाइम नू कहा करे, मम्मी मन्नै ये भी वो ल्याणा सै। ना मम्मी, मन्नै तो बस भाभी की वा लाल साड़ी चाहिए, जो वा काल तैयार करवाण लाग रही थी, घणी गजब की लागी। ये बुला दूँ हूँ अर पट देण ल्यावैगी काढ कनै। शालू, ए शालू, कित गई? हाँ माँ। ये सांस ना पाड़ लिया कर थोड़ा, हाँ, भोग के जाऊँ, भोग के जाऊँ हूँ मैं। ए माँ, रायता बनाऊँ थी, सुणी कोन्या। वो रायते नै तो पाछै बणा लिए। अर एक काम कर, वा तेरी लाल साड़ी सै ना, जो तैयार करै थी काल, वो ल्याके इसनै दे दे, इसकै पसंद आ रही सै वा। हाँ भाभी, अर उसकी गेल्यां है ना, उसके मैचिंग इयररिंग्स और ले आइए। माँ, वे भी घणे सुथरे लागैं थे। ए तन्नै और किमे पसंद हो ना, वो भी बता दे, ल्या देगी, तेरी भाभी सै। भाभी तो सूं माँ मैं इसकी, अर एक बात बताऊँ नै, वा साड़ी तो मेरी भाभी नै दी है मेरे ती, our new कही थी, अक जीजी तैयार करवा कर पहरियो इसनै। अर इब मैं जै वा साड़ी जीजी नै दे दूंगी तो उन्नै बुरा नहीं लागेगा? ये तो अपणी भाई गेली चली जांगी बाजार में अर उसी साड़ी और ले आऊंगी। तो भाभी, उसी साड़ी तू ले आइए बाद में, इब मन्नै हो रही है वार, काल नै चली जाऊंगी मैं। अर माँ, आज भी जब बाजार में हांडूंगी तो तेरे तै बतलाऊंगी कोड पै? क्यों चली जाएगी बाजार में? आए बहू, दे ना सकती के? के बात बात गेल्यां कह्या करै, तेरा मेरा, तेरा मेरा, हैं? पीहर तै ल्यावै सब किमे, आड़ै तै कुछ ना ओढ़ती पहरती, तू ले आइए जा कनै। हमेशा नू क्यां तै करया करूँ माँ? के कर दिया हमेशा? दे ना सकती है, हाथ टूट जाएंगे के, धरती में टिक रहे सैं तेरे? काजल है। बैठ जा ताई। जीजी, कर दी राम राम। के छोरी की तैयारी? बस कर दी। खुश रह। जा, चा चू बणा ल्या, जा। यो के साड़ी ले आई? साड़ी ले आई है, जागी नै तड़कै। अच्छा। मैं कह ल्या छोरी नै दे आऊँ। ठीक सै जब, ये करी सै मन्नै तै। आए, तैयारी तो ठीक सै, यो रोला सा के हो रहा था गा? ए, के रोला हो रहा था? काजल नै साड़ी मांग ली इसकी, शालू की, कोई पसंद आ रही थी इसकै, एक लाल लाल साड़ी सै। नाटै सै, बोल्या मेरी भाभी नै मेरे पीहर रहण दे रखी सै। बता इसके के धरती में टिक रहे सैं, दे ना सकती। अर मैं तो नू कहूँ हूँ, ये भाभी है ना, इसी हो सबके नाम की। छोरी आ जाएंगी ना घर नै, जब तै नू सोचै हैं कि काम करवा देगी, बढ़िया राजी राजी रखेंगी। जब जाण का टाइम आवैगा ना, अक देणा पड़ जाए किमे, जब इनके आंसू लिकड़ेंगे, अक क्यूँ दे द्यां, क्यूँ दे द्यां। ए, कोई ना, ना देवै तो जाण दे, दो और घर तै कर दी इसकी तीळ, क्यूँ ओछा बहुआं नै बोल रही है, छोड़ जाएगी, आजकल थाणे तहसील हो जाएंगे बेबे, क्यूँ छोरे का घर उजड़वावै सै? ए जीजी, नू उजड़ै ना तो 14 बै उजड़ो। छोरी घर म्ह आ री सै ना, तो बहू का फर्ज बणै सै इसती तीळ तागे देण ती। ए बेबे, के बताऊं, घर घर गैल हो रे, ले मैं तो आप जाऊं सूं। ए तीळ धरण आई थी कि म्हारे भी नुए हो रे, डांगर अरड़ावैं सैं खड़े, ते उन्नै पाणी प्याऊंगी। चाह तो पी जाइए, जब वा बनाण जा रही। फेर आ जाऊंगी, कर ले तू छोरी की तैयारी। देख ले, चाह भी नहीं ल्याई है, चली ए गई। ए माँ, तन्नै तो बेरा ए है जिसे इसके लक्षण हैं। इब तू थोड़ा बहुत कह देगी, बाद में या टेस वे बावेगी, फेर भाई तै बता देगी, कुछ ना आणी जाणी। ए चाहे तेरे भाई नै बताओ अर चाहे तेरे बाप नै बताओ, पर साड़ी तो मैं कढ़वा के मानूंगी इस धोरै। ए री माँ, ठीक सै, जब देवै तो दे देगी, अर ना तो नू मुंह बणा के देवैगी, ना तो मेरा ऐसा ही जी करेगा ले जाण का। वा तो हंसू हंसू देवैगी। इब तू नू कर, इन्नै घाल ले, अर किमे और ल्याणा हो बता दे, चल बाजार में ले चालूंगी। ना, नू बता, वा जो मैं चूड़ी लेके आई थी, वा धर दी मेरे बैग में? ए, वा तो बेड पे धरी सै। मैं घाल ल्यूँ, हैं? चल। के तड़कै पहली तीळ तागे खोली बैठी तू? के तीळ तागे खोलूं थी? या साड़ी थारी बाहण नै दे के आऊं। फिर तू तैयार नहीं करी थी इसनै, कल परसों तो लाग रही थी फाल फूल लाण। करी तो थी तैयार, पर इस घर में सुहावै थोड़ी है, अक मैं किमे ओढ़ पहर ल्यूं। क्यों? तू किसनै ओढ़ण पहरण तै टोक दी? टोक देना तो कसर भी ना छोड़ते। हाँ, तो किमे बात भी हुई होगी। किमे भी तैयार करवा ल्यूं अपणे खातर, तेरी बेबे फट नू कह दे है, मन्नै तो या ए चीज पसंद है। इब इस साड़ी की कहवै है, चाहिए तो या ए साड़ी चाहिए मन्नै। काजल का जमा ए दिमाग खराब हो रहा है, ऊपर तै माँ इसकी मेरे लेंदी होगी, मन्नै बेरा है, नू नी इसनै समझा दूं। माँ नै तो कुछ ना दिखता छोरी कै आगै। माँ तो या चीज भी भूल गई, अक भाभियां के सुहाग की चीज थोड़ी लिया करै। पिछली बार कड़े बनवाए थे, बोल्या, मेरै तो यही पसंद है, यो ही डिजाइन नू का नू चाहिए, लेकर चली गई। इब साड़ी तैयार करवाई, या ले जाएगी। हर बार की बात होगी, मेरी चूड़ी तक को ना छोड़ती। मैं के करूं यार, तू नू बता ना। ये माँ तै कहूंगा, नू कहेगी बहू नै सिखा के भेज्या है। कहूगी कि नहीं कहूगी, तू बता। हाँ, उड़ै भी उमर मेरी। तेरी की उमर सै, उमर तो मेरी सै, मैं कोनी किसे बल कहण जोगा। तो नू बता ना, मैं उल्टी बोल दूंगी, फिर अच्छी रह जाएगी के? तू क्यां नै उल्टी बोल रहा है? दिखा, मैं कहूँगा, बाबू आगे जिक्रा करूँगा, मर्द माणस मर्द माणस की बात समझ सकै है। एक नई चीज सीखी है, बात बात में या बात कह दे है, बहू, तू तो अपणा पराया करे है, तू तो पीहरिया ने अपणे माने है, हमने कोन्या मानती। यो के मतलब है, मेरी चीज क्यूकर दे दूं मैं? अरे तेरी चीज, वो एक बात और बता ना, मन्ने कही थी काजल तै, रुपया का तोड़ा सै, मैं बेबे, बेबे किमे तन्ने लेणा हो ना ले लिए। तो इसी लाल साड़ी उसके पसंद आ रही थी तो और ले ले रे। बता, इसे गैल किमे जिद्दा भी दी थी। मन्ने तो कसर भी ना छोड़ी तू। तीन, एक का दिन डटी है, तीन साड़ी दे दी, और वो भी छांट में, मखा बेबे, जो हाथ लगाणा है ना लगा ले। बे, एक तो है ना, लिया दिया तो किसे का कोनी भरया करे, लेकिन माँ अर सै ना, इनका तो नू हो रहा, जितना घणा मिले उतनी घणी इज्जत होवे। ना स्याणा, जै नू ही रही ना तो थोड़े दिन पार पड़ेगी। और एक बात बताऊँ ना, लुगाई का पूरा तो अपणे धणी की कमाई तै पाट्या करे। ठीक सै, पीहर में तो नू होया करे भाई, सूण सामण अपणे तीन तागा बांध दिया, खाली ना जावे। ठीक सै, तू चिंता ना करे, कर ले इसने तैयार। हाँ, तैयार कर ले। जै इब इसने ना दूंगी ना, चार चीज तो फालतू मांगेगी और रोंदी जागी वा न्यारी, मैं तो दे आऊंगी। ठीक सै, देख ले तू, तेरे हिसाब तै तन्ने ठीक लागे तो। अरे राम, अरे, अरे छोरा, सारा बगड़ छोड़ कर ने तन्ने ऊपर मिले है जगह, इस खाटली ने नीचे घाल लिया कर ने। के हो गया माँ, ऊपर खाट घाल ली तो? अर तन्ने के बेरा कोनी, तळै लोटूं सूं ना तो यार दोस्त कोनी जीण दे, बार बार मन्ने कहेंगे, "आ जा, आ जा।" भाई, तन्ने कोई जीण देवै ना जीण देवै, मेरे गोडे जरूर रह लेंगे। पहले नीचे काम दाबो, फेर तन्ने ऊपर ठाण आओ। तो माँ, तेरे तै किसने कही थी तू ऊपर आ? रुक्का मार तेरे नीचे ना आ जाऊँ मैं। कितने रुक्के मार लिए, तन्ने सुणे सै, इस फोन ने चला के पड़्या रह सै। अर भाई रे, मन्ने ऊँ भी तेरे तै एक बात करनी सै। बोल। के बोलूं? आड़े तू ऑफिस में लिकड़ जा, उड़ै वा तेरी बन्नो 2 घंटे का नाम लेके गई थी, आज तीसरा दिन हो लिया, ईब आवै वा तो झोला ठा कै ने। फिर तू के चाहवै, मैं लेण जाऊं? और कुण जावेगा भाई, मैं जांदी अच्छी लागूंगी? मैं तो जमा ना जाऊं माँ। कल मन्ने फोन मिलाया था, छो में काट्या एटीट्यूड दिखा के, और जै वा नखरे दिखावै ना, तो लेण मैं भी ना जाऊं। इसी बन्नो की ना जरूरत मन्ने। ठीक सै भाई, तू आड़े रुस्सा रहिए, वा उड़े नखरे दिखाई जावेगी। मर किसकी आई? मेरी। तो मैं के करूं बता, गई थी ठीक सै, मन्ने तो नू भेजी थी, 2 घंटे में आ जाएगी उल्टी। उसने शर्म कोनी आंदी, 3-3 दिन हो गए उसने पड़ी ने। शर्म तो थारे कोई सी के कोन्या, तेरा बाप जिंदा होता ने तो देखी जांदी। इब मेरे तो बुढ़ापे का सहारा भी कोनी, तू लिकड़िया रह सारी हाण। बस माँ, सारी हाण तेरे ये ही सै। ले हर जदे इमोशनल ब्लैकमेल कर दे, बाबू कोनी तेरा, नू कोनी, काम नहीं करूँ के मैं आड़े बैठा रहूँ? ना भाई, थम काम करो, मेरी देखी जागी, मैं काल ने मरी मिलूंगी, फूक आइए मन्ने ठा कै ने। तू इसी बात क्यों करया करे माँ? मरी पाऊंगी, वो करी पाऊंगी, आ जाएगी आपे। भाई आपे कोनी आवे, उसके धोरे फोन कर ले। फोन मैं ना करदा। क्यों ना करदा भाई? बता तो दी तेरे ती, छो दिखावै सै, जमा कोनी करूँ रे। भाई, लुगाई पतैया का इसा ए काम होया करे, नुए नखरे दिखांदी रहा करे। तू फोन तो कर, आ जाएगी वा। हाँ, आज तो फोन काट्या, तड़के किराए की डिमांड कर देगी, इसे के नखरे कोनी पूरे हो मेरे पै तो। तो भाई, उसने कुण भुगतेगा? जब तो तू भी नू बोल्या, मन्ने तो पढ़ी लिखी बन्नो चाहिए सै, ले आगी पढ़ी लिखी। फेर माँ, पढ़ी लिखी कही थी तो कामचोर की तो ना कही ने। और जब तो तू भी सर पर चढ़ा के बैठगी, अक ना भाई, पढ़ी लिखी बहू सै, ठीक सै, थोड़ा मोड़ा कर लेगी। और जब भी तू काम में ताश दे उसने, तो आज यो दिन कोनी देखणा पड़े। भाई, इन बातां ने तो छोड़ दे, उसने लिया जा कै ने, त्योहार सिर पै आण लाग रहा सै। अरे घर की सफाई भी होवेगी, सामान भी आवेगा। ठीक सै माँ, तेरे ऊपर बात आंदी है, जब टाल दे। उसके भाई धोरे एक बार फोन करूंगा, जब वो आगी और वो छोड़ गया तो ठीक सै, ना फिर मेरे तै ना कहिए दोबारा, पहले बताऊं हूँ। ठीक सै भाई, फोन कर ले और बता दे जो बात सै, चाल के नीचे रोटी खा ले, मेरे तै कोनी ऊपर नीचे चढ़ा जांदा। और आया पाछा उसने समझा दिए दाऊ, घणे नखरे दिखाने की जरूरत ना है, नहीं छोड़ दूंगा, इसी बन्नो की मन्ने ना जरूरत मन्ने। अरे रुक जाओ भाई, रुक जा, ये ढूंढ ने बस लेण दे। लो, कर दिया बटेऊ ने फोन, अक आ जाएगी। के खुट रहा है उनका, हैं? जीण नहीं देते छोरी ने। तो काम होगा उसने भी, जिद्दे फोन करया है। काम हो गया है, 2 दिन आवे है, फिर अपना जब बुला लेंगे। रुकण ते दे कम ते कम छोरी ने को दिन। तो वा भी तो उस घर की बहू सै, उनने भी तो काम होगा उठे। काम होगा ना, वा तो देखी जागी। रोणा तो इस बात का है, वा गाड़ी क्या नाम की दी थी, ये म्हारी छोरी बस्सां में पड़ती जागी है, उन्ने नू नहीं देखती, दुखी होगी छोरी, हैं? तू कुछ नहीं बोलता। मेरी कदे सुणे है तू, जो इब सुणेगी? मन्ने तू नू बता, तन्ने तेरी छोरी की तो दिखगी, ये बहू की कोनी दिखती। क्या खातर इसकी चीजां गैल पड़ रही सै? ये छोरे का बसण देगी, कोना बसण दे? कित बात बोलण लाग रहा तू? ढंग तै बता, के बात कहणा चाहवै है? ढंग तै बताण लाग रहा हूँ, तू समझणा कोन्या चाहंदी। तन्ने बेरा सै मैं के कहण लाग रहा हूँ। तू क्यों इस बहू के गैल लाग रही है? जब उसने किमे इसकी चीज पसंद आवे सै तो बाजार में मिल जाएंगी वा चीज। अक बहू की ए तार तार के उसते देणी सै। ओहो, तो कान भर दिए, सिखाइया में ला दिया। देख, कितनी माड़ी नीत की सै। अरे, एक साड़ी ए तो मांगी सै, और घर ना मांग्या, किल्ले नाम ना करवाए अपने। क्यों साड़ी क्यों? कदे उसकी कोई सी टूम ले जाए, कदे कोई सी ले जाए ही साड़ी। बाजार सांभळ गया के? ल्या दिया कर किमे चाहिए तो। फिर भाभी सै, ननद भावज का किसने बांटा? तेरी बाहण है, मैं के देती कोना के, वे मांग ले जो। तो हैं? इसके धरती में टिक गई के, दे देगी तो। तो हम देने तै नाटां सां के, जाणा तो अपने घर तै सै। ये बहू ने भी क्यों बुच्ची करे सै? जो किमे देणा हो तू दे दे। फिर मन्ने दे दिया, कोई चीज भाभी की उसने पसंद आ गई और मांग ली, वा ओच्छे घरां की सै के, और ले आओगी, मैं दिवा दूंगी। तन्ने समझनी कोनी ना वा चीज, तू बहू तै दिवावे, इसतै अच्छा छोरी तै दिवा दे ने। अरे समझण की के बात है, जब आगले दिन उसने जाणा सै, बाजार में धक्के खाते हांडेगी के, पहले दिन और बतेरी तैयारी हो जा सै। के गई सो कदे बाजार में? अरे घर में कर लियो हो सारा। जब कोई उसने बहू की चीज पसंद आ गई तो दे दी, मैं दिवा ल्याऊंगी, छोरा दिवा ल्याओगा, तू दिवा ले, तेरे ना मानने का तू, म्हारे पे विश्वास ना करता तू। तू इस घर ने उजाड़ के मानेगी और किमे ना, बस लेने दे छोरे का। अच्छा, मैं उजाड़ूंगी? हाँ। मतलब एक साड़ी पे मैं घर उजाड़ दूंगी, हैं? तेरे तो अच्छी बात सही है। मेरी ओछी सै, तेरे समझ में तो आणी कोनी, चाहे कितनी बीन बजा ल्यूं तेरे आगे, समझ गई? क्यों बीन बजाण लाग रहा, क्यों टाइम खराब करण लाग रहा फिर तू? तो चौथे दिन क्या खातर बुला के बैठावै छोरी ने तू रे? मतलब ये छोरी बोझ होगी बे? घर बार की हो रही सै ना, इसकी सासू भी नू चाहंदी होगी, इसके घर के भी नू चाहंदे होंगे, म्हारे धोरे रहवे। फिर नया नया ब्याह, छोरी आ जाए पीहर में, जी ना तो लागे। आ जाए, तीसरे दिन कोई ना आवे। अगले भेजो, उनने कोई दिक्कत कोनी, तन्ने के दिक्कत? तेरे पर बोझ सै के छोरी, है? बोझ बन गई कहीं भी। हाँ। कोई भेज के, तू भेज दे रहे। तेरी छोरी, एक काम करया कर फिर, छोरी ने घर ना बुलाया कर और बहू ने भेज दिया कर। अगली ने बुलावे हैं, अगली ने बुलावे, पैंडा छुटा रहे सै, कोई ना बुलाता इसने। तू भेजे तो कोनी इसने, बुला तो दाव ले अगले। हाँ, बुला ले। बेरा सै किसी डाकण सै। इसका कित्ते दीदा कोना लागता इस घर के सिवाय, ऊपर ऊपर मिल रहे हैं। हाँ, इसका दीदा ना लागता, तेरी छोरी का बड़ा दीदा लागे सै, यो ही ढूंढ दिखे सै। तन्ने तै ना घूम फिर के छोरी पे बात ल्या के टेकणी सै। मैं नू कहूँ घणी मेर मन्ने ले छोरी की, मन्ने इसका भी उजाड़े तू। जितनी मेर लेगी ना उतना ही उजड़ेगा, बस लेने दे इसका भी। अरे मैं नू कहूँ छोटी ही बात सै, वा साड़ी दे दी तो घर उजड़ गए, सब किमे हो गया है। अरे की छोटी ही बात है, साड़ी वो तो और दिवा दूं, तन्ने बात बुरी लागी तो। अरे भेणो, ये छोटी छोटी ये बात घर में खड्डा करया करे, ये पड़वाया करे। तू तो बात ने ना नू पींग की तरह बधाण लाग रहा सै, हैं? तू छोड़ दे इन बातां ने, के मना धरया? मन्ने तो छोड़ राखी सै, तू तेरे भेजा में गेर ले, इसमें किमे बढ़ जा थोड़ा बहुत। मेरा भेजा तो नू कह सै, मन्ने कुछ गलत नहीं करया, और उसका हक बना सै ननद ती देण का, और वो तो देणा पड़ेगा। हक बना सै ना, तो मैं नाटता कोनी देण ने, लेकिन जो उस बालक का पसंद सै, वो जरूरी है कि वो ही देणा, और कोई किमे ले ले उस पे। पर ना, थमने तो वा चीज चाहिए जो उस बालक ने पसंद सै। और किमे देण की कह है, हैं? और किमे के दे दे? वो एक साड़ी नहीं दे सकती, उससे पे इतना रागड़ बधा दिया उसने। बात सुन ले, जै उस बात ने नहीं मानेगी ना, तो भांडे दूर फंका दूंगी, या बता। और कर भी के सके है तू? यो ही कर सके है, भांडे दूर बगाए दी, रोओगी एक दिन माथा में हाथ मार के। हाँ, मैं ही रोऊंगी, ठीक है? तू तो ये अपशब्द बोल्या कर, और कुछ काम ना तन्ने। हाँ, तन्ने तो बड़ा काम सै, इन बालकां में भेद गेरण लाग रही आपस में। बूढ़ी ढाल, जू जू बूढ़ी होंदी जा है, जू जू ढिसड़ती जा सै, के बढ़ जाए इसके दिमाग में। ए माँ, तू मन्ने ऊपर तै बोल ल्याई, तन्ने इतनी चूल्हा भी कोनी बाळ्या है, ले रोटी खा ले। फिर उठ के न परात लिया, आटा भे के धर राख्या सै। तेरा तो यो करड़ा काम सै, चूल्हा बैठ जाएगी, फिर परात ले आइए भाई, वो डब्बा ले आइए, नून ले आइए। आ गई बेटी। आ गई। आई, 2 घंटे ही कह के गई थी, 3 दिन में आई सै, के बात सै बेबे? फिर के हो गया माँ, अपने घर आ गई थी, बाजार में थोड़ी गई थी जो 2-3 घंटा में आ लूंगी, मिल फेट के तो आऊंगी। हे बेटी, मिलणा फेटणा ठाली टाइम का होया करे, तन्ने नू बेरा सै, त्योहार का टाइम सै, 70 काम सै घर में, मेरे तै के बणे सै बेटी। ए माँ, किसने समझाण लग रही है? इसने, इसके दिमाग में कोनी बड़े, इसने तो बस वो घर दिखे है, आड़ै चाहे आग लाग जाओ। रुक जाओ ना जी, थम भी जमा ए पाछे पड़ ल्यो हो। ए माँ, तू ये सारी बात छोड़, देख सूट ले आ रही हूँ तेरे खातर भी, बैठ जा। आई, ये पीछे सी गई थी, जब 15 सूट जद ल्याई थी, ये फेर तू यो भर ल्याई, के करके मानेगी? कुछ ना करके मानू, मेरा घर ठाडा है, सूट तो देवेगा, और नू थोड़ी है नांगे बुच्चे घर की हूँ, नुए मुंह ठा के आ जाऊंगी। मेरा के ल्याई है? क्यां तै लेण गया था मन्नै? जिसा लेण गया था ना, उसे सामान मंगवा लिया अपणा लेण तन्नै। ना गया तो तेरे घर क्यां नै सूर कोनी, अक जमाई की भी तीळ घाल्या करे। बात सुण ले, सूर बहुत मेरे घर क्यां नै, पर थारे नै कोन्या। इब देख लूंगा सूर, वो इतने दिए होंगे बिना सिमे सिमाए। अरे भाई, तू तो उन लायक भी कोन्या, कम तै कम दे तो दिए। क्यों आंधे कलेश करण लग गया? ले, मर ले। कोन चाहंदी मन्नै, राख ले अपणे धोरै। बेटी, तन्नै बेरा सै इसका, जिसा छोह में आया करे यो। माँ, तन्नै इसकी हरकत देखी भी, इसने क्यूकर बगा के मारा मेरे को? ए ले। फिर अरे, सिवाय नहीं ले मान जा नै। तो फिर तेरी हिम्मत क्यूकर हो जा मेरे हाथ तै हाथ ठाण की? देख ले, देख अरे ले। भाई रुक जा, तू जा भीतर चला जा, जा भाई रे, ना कलेश कर आड़ै। माँ, मजाक की बात बहुत दूर की है, पर लाग्या बहुत जोर तै है मेरे यो। ए मन्नै बेरा सै थारा दोनुआं का, थम कितनी टिकली राखो सो। छोड़। पर बेटी, मेरी बात सुण ले, तीसरे दिन जावेगी ना पीहर में, तो कदर खो देगी। समझ में आई बात? भाई भाभी कितने दिन तक कदर कर लेंगे बेबे? क्यां तै माँ, ल्याऊं हूँ तो थारे घर में ल्यांदी होंगी, तेरा ही घर बरदी होंगी। कोई दूसरे के घर तै ल्याती ना और कोई दूसरे के घर में लेके जाती ना। अपणे तै ल्याऊं हूँ और अपणे में ही ल्या के गेरूं। ए बेटी, अपणा घर अपणी कमाई तै चालेगा, उनका घर ढो कै नै आड़ै भरण की जरूरत कोन्या, अपणे के धक्के में हाथ टिक रहे सै। माँ, बात बस इतनी सी है, तेरे घर के तो तन्नै बुलाते कोन्या, तो कित तै ल्याओगी तू इतना सामान? जब मेरी माँ बुलावे है, इतने तीळ तागे बांधे है, तो क्यां ती जळ्या करे तू? दो माणस देखेंगे, पड़ोस की लुगाई आवेंगी, तो मेरा तो ऊपर नै मुंह होगा और तेरी नी हो जाएगी। इसे बात की सवाण कोन्या तेरे। ए बेबे, तेरे ती समझाणा नै ऊँट रेल में बिठाणा सै। मैं तो करूँ बड़सर की बात, तू पहुँच गई मेरे पीहर आळा तक। कोनी चाहिए मन्नै तेरी तीळ, सिमवा लिए तै, समझ गई? अर इन्नै ठा के धर दे अर घर का धंधा फूक ले। रोटी तो पो दे माँ। पो राखी सै। प्रेशर कुकर की तरियां पाटण नै हो रही है बुढ़िया। रोटी पो। ले पकड़। भूख लाग रही है? हम्बे। ले, इन्हें खा ले तू। भूख लाग रही है तेरे, ले, और भी खा ले। मैं भाई, नू तो ठीक करया, पड़ोस के गाम में आ रहा था मिलण फेटण, आड़े भी आ गया, बहुत अच्छा लग गया हमने तो। नू तो टेम लागे ही कोनी माँ काम धंधा में, नू ए मिला फेटा जाया करे। हाँ, ले नू तो सही, पर भाई अमित, एक बात का उलाहना तो तन्नै मैं दूंगी। कुछ लखण ना है, ना बनाण का, ना खाण का, ना करण का। के बात मौसी, उलाहने की बात है? काम ना कर दी, और बात सै के मैं? के करण में करे सै? सारा रोब पीट के करे सै। एक काम में 3 घंटे ला दे, इसते तो फालतू मैं ना कर दूं। अर करण की टाला ना मार दे, क्यों दुखी होवे, क्यों मन्नै भुकावे? दरअसल तो सूर तो तेरी माँ नै कोन्या, के लखण दे रखा सै, आली गार थमा दी मेरे ती तो। डट जाएगी माँ, नुए ना देखदी कड़े के बोलना हो, बहू की तो किम्मे जिक्र ठा के बैठ जाए तू भी। अच्छा, साची बात कह दी, तन्नै आंख में आंगळी मार दी, हैं? साल 6 महीने में चली जा सै, बुलावे सै, हैं? के दे सै? चार चिथड़े लिया होगी। लिया दिया तो किसका भरया करे, तू नू बता दे ना, ले घुमा फिरा इन बात, लेना देना। अरे सोन सामण तो अपनी छोरी है तो कौन है, तेरी बाहण आवे है, के दिन ते कौन है, हैं? के मैं मांग ले तो इसको ऊं छोड़ जा। फिर अगले देण लाग रे, अगले जमाए नंगड़ सै, दिन दे कोनी। के दे सै, हैं? जिसा अगले ब्योंत सै उसा तो देवे हैं। हाँ, ब्योंत सै। इसे होते तब अपने, जिनका कुणबा बना था, उनका ब्याह दियो है, हैं? चार सतनी दे दे हैं। के मैं म्हारे तो काम आंती ना वे, इस तै समा के न परा दे हैं, हैं? के बात सै या? मौसी, इसी तो किमे बात कोनी, मैं जाणू मेरी माँ नै, नू कदे ना करे वा। तेरी माँ ना करे, तेरी माँ सब किमे करे सै। ये लखण उड़े तै या लेकर आ रही सै, मैं ना लेकर आ रही। किमे काम कह दे जब रोना पड़ जा सै इसके। और मेरी छोरी आज उसने तो देख कर राजी है कोन्या या। अगला राजी खुशी बैठण आ रहा है, दाऊ बोल बतला ले, उलाहने देने की टाल कर दे। उलाहने फिर की माँ ने दूं मैं फोन करके, हैं? ये बार तू दे, तू उलाहने वाले काम में नहीं करा, खिंच अगले ने। घणी ऊंची आवाज में बात करूंगी, मेरे को जितना है। तू मानना है माँ तू? मानना है। देख्या है ना सा, इनने गच ले आजा, घर जमाई बन जा तू, मेरी ना सुनिए। मम्मी, लुगाई का गुलाम। आडी बात ना करया कर माँ तू। आडी बात क्या मस है, रासर की बात कही सै मन्ने तो। ये रासर की बात है। और के सही है? अच्छा, ये बात अपना आराम तै बोल बैठ के ना बतलाने की होया कर, नू कोनी तू भी खामखाए। हाँ, मन्ने क्या ना लाग जाया कर। डट जा माँ तू, डट जाए, रहन दे, चा पानी पी लेण दे अगले ने। घणिया ना अपनी लुगाई की मात ना लेवा, देखा है ना ऐसा। नू देख लिया कर, कोई आ रहा है, कोई ना आ रहा है। फिर आ रहा तो के है? मौसी, गलती होगी, आगे तो कर लेगी मेरी माँ, देख लेगी, दाम कर दिया करेगी। हाँ, देख लिए भैया, अच्छी बात नहीं है। मन्ने तो स्वाद आंता नहीं इसकी बात में ना, इसके काम में। बेशक ले जा अपनी ने, लेके जानता हो तो बताऊं सूं मैं। हाँ। घर तो आड़े बसाना है इसने, उड़े जाए किमे काम चाला है। फिर ढंग तै तो बसा ले, हैं? ढंग तै बसा ले। फोन पे बात करे तो के शिक्षा दे, मेरे तो नुआ समझ में आती। 24 घंटे तो फोन पे लागी रहेगी, बातां में घुली जाएगी। वह के बतलाया करे? समझाऊंगा मौसी मेरी माँ ने। समझाओ, समझा लिया। देख लिए थारे लखण जी, इस समय दिखण लाग रहे हैं तेरी माँ के भी। ठीक सै मौसी। हाँ, आ रहा तो अपणा रोटी राटी खा जाइए, कदे फिर नू कह मौसी ने तो पेट भर दिया मेरा। ना मौसी, रोटी राटी तो मैं खा के चला था। देख ले तू, उड़ै खा के आया था? खा के आया था, घर तै चला था मैं खा के। ठीक सै, तै तेरी बस लिकड़ती होगी, जा। ठीक सै मौसी। देख्या है ना इसा, अपणी भाण की मेर ले, अपणी माँ की मेर ले है। मैं ही गलत सूं इस घर में, और तो सै कोनी, सारे हरिश्चंद्र की औलाद सै। जा वो ठंडा ल्याया था, घाल ल्या, पी लिए। अपनी माँ ने प्या दे। रोण क्यां तै लाग रही है? रोऊं भी ना। मेरा भाई मन्ने मिलण आया था खड़ा खड़ा, उसकी जुकर बेइज्जती करी है। के गलती करी थी उनने, अर के गलती इसी मन्ने कर दी? अरे, तमने कोई गलती कोनी करी। माँ सै ना, माँ का दिमाग का तन्ने बेरा नहीं किसा है। थारी रिश्तेदारी आवे, थारी भाण आवे, उल्टा मन्ने सुणा के जा तो भी मैं कदे जवाब ना दूं मुंह पे। अर इनने मेरे भाई किस तरह जात पीटी है। या चीज मैं समझूं हूँ, माँ तो ना समझदी। माँ के दिमाग में तो और ही फितूर बड़्या रह है, बस वा लिंगरी दिखे है, छोरा जाओ भाड़ में। फिर मेरी के गलती इन सब में? थारे ते ब्याह कर लिया, इस घर की बहू बन के आ गई। या ही गलती है के मेरी, मेरे परिवार की? बतेरी होगी स्याणा, मन्ने मेरे घरां ए भेज दे तू। तू क्यों जाई घरां? तेरी कोई गलती है? इस चीज का समाधान मन्ने ही काढ़ना पड़ेगा किमे न किमे। तो नू घुट घुट के सारी जिंदगी ना जी जाया करे। हाँ, तो क्या जीणा है घुट घुट के ना? करूँगा बाबू तै बात। ते बाबू के समझाए के समझे, बाबू ने पहले कितनी कोशिश कर ली, कदे मानी है। बाबू तै कल समझाण की ना कहूँ, बाबू तै नू कहूँगा मैं जाऊँ शहर में, किराए पर रह लूँगा, बतेरे कमाऊँ हूँ। ठीक है, आड़े तो पांडा छूट जाएगा और माँ कर लेगी अपना प्रधानमंत्री के फार्म भर लेगी आड़े। ठीक है, जिस दिन धाप जाएगी ना, औलाद की जरूरत होगी, उस दिन आप बता देगी, उस दिन आ जावां। मर्जी है थारी, पर इस घर में और पार बसा कोन्या मेरी। अरे सही कह, नू के पार बस्या करे। बता, ठंडा लेण गया था, आया इतने में ताड़ी पाई उसने, के तो कही सै उसते, के ना कही है, बेरा ए ना। कोई कसर ना छोड़ी थारी माँ ने कहण में। जांदा जांदा नू और कह के गया, बेबे दोबारा इस घर में ना आऊं मैं। कहेगा अगला, अगला तो बात इसी इसी कह रखी है। एक बात और सुन है, अगले के सोचदे होंगे, इनके घर में इनकी चालदी ए कोनी, बस इसी की चाल है, इसकी माँ की चाल है, ना इसका बाबू की चालदी, ना छोरे की चालदी। कर लो तम बात, बतेरी होगी। हाँ, ठीक सै, तू रोवै ना, कर लूँगा मैं बात। ठीक। और कह दिया अमित तै, कदे किमे बात कोनी, और जी मैं कर लूँगा बात। तम ए कर लो, मेरी हिम्मत कोनी। खामखा बुरा मान गया होगा। इब पाणी सर तै ऊपर जा लिया बाबू, मन्ने तो यो ही फैसला ठीक लाग्गै है, जाके ना अपना रह लेंगे शहर में। इब के बात होगी? बात के, माँ का तमने बेरा कोनी, अमित आया था इस साला भाई, इसी इसी कही है, उस तै लागी उलाहने देण, वह ओछे उलाहने माँ के। वा कोनी मानना भाई, राम की भी मन्ने 70 बार समझा ली। अरे बस जाण दे, ढूंढ ना, बस जाण दे। इन लखणी तो कोनी बसा बाबू, मेरा तो मन उजड़दा दिखा है। ठीक है, टाइम रहंदे यो काम कर दूंगा ना, तो घरां बस जागा। बेरा ना के सोच रखी है, थारा आगे कै बार समझा लिया। मन्ने कोनी बेरा बाबू, जो बात थी वा दी मन्ने बता थारे तै। हाँ भाई, मन्ने एक चीज बता, तू तो चल्या जा, अपना पंडा छुटवा ले घर, मेरा रे, मेरे टूकां ने भी रोले हो जाएंगे। पंडा छुटाण ने के बाबू, जमा रिश्ते नाते तोड़ के जाऊँ? नू हम का अकल लाग जाएगी, कोई दिन बाहर रवांगे तो। तू के सोचे, इसका लाग जाएगी अक्कल? मन्ने तो ढंग कोनी दिखता कि इसका अक्कल लागे क्या है तो। इन्हें तो बस वा छोरी छोरी दिखे सै और किमे ना। तेरा उरे उजाड़न लाग रही, बहू के गैल पड़ के उसका उजाड़ दी उरे बुला बुला। रोला ए तो यो सै, जो उसकी हाँ में हाँ भरी जावां, वो छोरी की मेर ले ही जावां, उसने ठा के आड़े बिठा ल्यां, तो माँ राजी। तो भाई कोई बात कोनी, दिखा एक मौका और दे, मैं करूँगा बात। जब मान गई तो ठीक सै, ना मैं खुद ही कह दूंगा कि भाई चल्या जा अपना। ना हो रहा मौका। तो बाड़ बढ़िया हो सै। मौका माका देख राख्या बाबू, तमने बेरा समझाई बुझाई कोनी मानदी, ठीक सै। मन्ने तो पैकिंग पुकिंग कर राखी अपनी, जावांगे हम। हाँ तो डट जा, मैं कहूँ जी चल्या जी, इतने मैं भी देख लियो एक मौका और लेके। ठीक सै, कर लियो जी। कती अनसुणी क्यों करण लाग रहा बातां ने, बोल भी ले इबे। के अनसुणा कर दिया तेरा? सारी बात मतलब मैं बताऊंगी जब ए बेरा पाटेगा, कुछ याद कोनी रहता तेरे? सारी याद सै मेरे। के याद है तेरे? नू बेरा मेरा जन्मदिन आण लाग रहा है। अम्बे, याद सै। तो फिर नू भी याद होगा के लेणा है। तेरे ती मैंने पहले बताई थी ना, मेरे धोरै इतनी सेविंग ना है, तेरे हार झमेले बनवाऊं मैं। तो तेरी सेविंग जावे कित है, मन्ने नू नी बेरा पाट रहा। बाहर कोई बना रखी है के? अक सारी उसकी झोली में घाल आवे है। बालक मारे ना, चिलक मारे ना, तीन माणस है ले दे के ना, उनका ही खर्चा ना पाटता तेरे ते। एक तो ना शुद्ध सिर बोल्या कर, और तीन माणस के हो गया? तीन माणस तो सै, घर का रै, रसोई का रै, के खर्चा कोनी होंदा? हाँ, बस रहण दे, या तो साफ साफ ए नू कह दे अक मन्ने तेरे झुमके बनवाणे कोन्या, बहाने भी क्यों बनाण लाग रहा है? साफ साफ तो तेरे ते कई बार बता ली, लेकिन तेरे समझ में तो ना आंदी। तू तो बाळकां ते भूंडी हो रही है, लागे जिद्दी बैठ जा है। तेरने कोन्या किसे चीज का सूर, ठीक? तेरे तो जळावा रह है कि मैं ओढ़ पहर के ल्यूं मैं। गाल की लुगाइयां ने देख, रोज टूम घड़वाए रहे हैं, अर तू, तेरे इतनी सी भी सेविंग कोनी होती मेरे नाम की। छोड़ आड़े, छोड़ दे सारी बात, अपनी माँ धोरे फोन करूंगी आज, वह मना देंगी मेरा जन्मदिन, अर खूब घड़वावेंगी जो चीज मैं कहूंगी वह। क्यों? क्यों? तेरा तो किमे बस का सै कोन्या। क्या तुम्हारी नीची करवाया करे सारी बातां में? तो तू घड़वा दे, मैं तो तेरे ते नाटी कोन्या, मैं तो जान की टाल मार दूंगी। अरे तो घर ने भी देख्या करें। के देखूं घर ने? थारा घर देख देख के मर ली मैं तो। काल अर्थी उठ जाएगी मेरी घर देख देख के, छाती पे धर के लेके जाओगे के इसने? मतलब तू तो इसी बात करने लग रही, तने किमे मिलदा ए कोनी है ना? के द्यो हो, नंगड़ पड़े हो, और इससे फालतू के करोगे? मैंने कहूँ मुंह संभाल ले। मुंह संभाल रख्या मन्ने, सारा तेरी माँ की झोली में गेर दे ले जाके ने, बेरा नी कित लेके जागी वा। तो फिर इस घर की बड्डी है और उसे की झोली में जागा। तो उसकी झोली में जागा तो उसकी झोली में तो उल्टा भी काढ ले बे। कोनी मिले, वा सेविंग करण लाग रही है, आगे सौ काम होया करे, बालक चिलक भी होंगे, घर भी बनाना है दोबारा। हाँ, दोबारा घर बनाना है, मैं कुछ कोन्या, बालक चिलक होंगे जो सारा लगा दियो थम उस पे, बालक भी तो मैं पैदा करूंगी। देखिए, तू घणी फालतू बोलण लाग रही है, तने आखिरी बार समझाऊं, समझ जा। समझ ली मैं तो, मन्ने जितना समझना था, ये तो मैं अपने पीहर जाके समझूंगी जो समझना है, और मेरी माँ ए समझावेगी मन्ने। के बार बार तू अपने घर का नाम लिया करे, अड़े किमे ना मिलता के तने? के द्यो थम, नंगड़ हो, कुछ भी ना देते। मैं हूँ, जुबान ने संभाल ले। मेरी जुबान संभल रही है, इब तो मेरी जुबान मेरी माँ ए संभालेगी जाके ने, ठीक है? के तेरी माँ, तेरी माँ हो रही है, हैं? चल, मैं आज तेरा घर नहीं छोड़ के आऊंगा। मैं ना समझी मिलन खातर रही तेरी टूमां खातर, हमेशा खातर छोड़ के आऊंगा। हाँ तो फिर छोड़ आ हमेशा खातर, राख लेंगे मेरे घर के मन्ने। घड़ा फेंकने की जरूरत ना मेरे लत्ते। मैं गली चलूंगा, कह के आऊंगा, जै या मेरे घर ने बड़गी ना, तो मेरे तो बुरा नहीं होगा कोई। बस भतेरी हद कर ली तने। हद तो थमने कर राखी है, छाती भर राखी है मेरी कती। अरे तो रुक भी जा इब, क्याड़ी ते डायरेक्ट पार्सल करेगा? के बात हो रही है यहाँ? किमे कोनी हो रहा माँ, या घणा घमंड दिखाया करे ना अपने पीहर का, इन्ने उड़े छोड़ के तो आऊंगा। घमंड मैं सासरा दिखाऊं, गलत कोन्या दिखाती। मैं एक और मारूंगा, फालतू बोली है तो। मारने लाग रहा माँ मेरे जब का, बता के बात होगी सी? अरे तो बात बात में पीहर का नाम लेवे, के बात है? तो अच्छा ल्यूं हूँ पीहर का नाम है, तेरी माँ कोन्या लेंदी। इब देख ए बेटी, अपना घर तो अपने तो चलेगा, उन तो थोड़ी ना चलेगा। तो फिर मन्ने ऐसा के कह दिया? इसकी तो खामखा जाड़ बढ़न लाग रही है। कोन समझाया? इब देखूंगा इसके पीहर आले कितने दिन रख लेंगे इसने। दिन भाई, नहीं। घर में लड़ाई नहीं करया करे त्योहार के दिन। पूरी जिंदगी राख लेंगे मेरे घर के तो। इब देख लूंगा ना। ए बेटी, पीहर ते किसे के पूरे पाटे सैं के, तू इस तरह की बात क्यां ते करण लाग रही तो तू ही ना देख रही हो, मेरे मार के ल्याण लाग रहे ऊपर ते। ए, मैं कहण तो लाग रही इसने भी, अरे भाई हाथ जुड़वा ले रे, मान जा। तू माँ बीच में ना पड़या कर, ठीक सै ना? भाई, मन्ने चालना आवे, मैं आप चाल सकूं, हाथ छोड़ दे मेरा। आ जा ना। कित जाओ रे? क्यों? बाबू ने बताई कोनी माँ तेरे तै? क्यों बताई हो तो मैं टोकूं है? बात क्यों हो रही है? कड़े चाले? हमने कोन रहना माँ आड़े, जावां शहर में रहवांगे। शहर में रहोगे? हाँ। मेरे तै बूझी है थमने? क्यों? थम शहर में रहोगे? क्यों? क्यों प्रधानमंत्री लाग रही सै माँ, तेरे तै बूझांगे? फिर आड़े के बात होगी? के बात होगी, या भी तू ए बूझे है। तन्ने नाकां में दम कर राख्या माँ म्हारे। मन्ने किसे के नाकां में दम ना कर राख्या। ई बात समझ में आगी ना, इसकी बहकाइयां में चाल रहा तू, इसके पल्लू का बंधा हांडा है, कित लेके जा है तन्ने, इसका जी ना लागता इब आड़े, समझ गई मैं सारी बातां ने। हाँ, हाँ, सारी गलती तो इसी की है माँ। मैं के अनाज खाऊं हूँ, गोबर खाऊं, दिमाग में भूसा भरया पड़ा है मेरे। सही गलत का के बेरा मन्ने। माँ, बाबू राम राम। राम राम। राम राम। चलो भीतर चलो। राम राम। क्यों? मैं भीतर चालण ना आया माँ, इसने राख लियो, आड़े रहवेगी हमेशा खातर, मैं ना लेके जाऊं। लूंगी, तेरे तो कही किसने हम छोरी डट जा, के? एक बार रुक जा, बात तो सुन ले दे। के बात होगी? बात तो के है ना, इसने टोटा नफा का बेरा, इसने तो एक बार मुंह में तै चीज काढ दी ना, वा तो इसने चाहिए है, और फिर ऊपर तो बात बात पर पीहर की धमकी देवे। तो माँ, 5 रुपये भी मांग लूं ना इस माणस तै, वै भी कोनी होते मेरे खातर तो। बता, तीन माणस है। इस तै एक बार नू पूछियो, के कोन ल्याके देंदा इसने? आगत आगत चीज मिलण लाग रही है, और फिर भी डिमांड क्या नाम की धरै है? जन्मदिन सुक्का के लगा लूं के अपना? फिर जन्मदिन पर सोना की टूम ना बण्या करें? क्यों ना बण्या करें? बनाने वाले तो हीरे के भी बनवावे हैं। डट जाए के? फिर वो चोचले करें तो घर ना बसण दे। डट जाओ साहब ताम भी। चोचले की बात होगी, एक बार वही बात है, जरूरत हो तो बनवा देवे। मेरा तो ब्योंत ना है, जरूरत क्या में है? इतनी तो हमने चढ़ाई थी ब्याह में, इतनी हमने चढ़ा रखी, वो पहर ली इनने। फिर पहर ही जाएंगी तो टूम तो डट जा माँ, ये बीच की मेर ना लेवा तू। टूम तो काम आती रहा करे के तागे। कोनी डटे। फिर अगला का ब्योंत तो देख ले, अगला जब नाटन लग रहा, कोनी अगले तो जरूरी है इतने। कड़ियां में क्यों लगता है? कड़ियां में कमा को निकलता, तन्ने ढूंढ का नाश करके धर दिया। तो तन्ने क्या करना? माँ तेरा मुंह पर मारूंगा छोरी। चलो अपने, ठा लो बैग, ठा लो। के? चलो, चलो। कित जा है? तू कित जाण लाग रहा है? तू बाबू। ए माँ, जाण। तू चुप रह। ठीक सै। बकवास। थारी म्हारी राम राम आगै तै। जाण दे फिर। तू लिकड़ जा आड़े तै। आज क्यों मारे है इसके? हैं? ये लखण तो तेरे दिए होड़े सै। आज देख लिया, नू नै तेरी छोरी का उजड़न लाग रहा, नू नै तेरा छोरा तन्नै छोड़ के जाण लाग रहा। ये लखण देण लाग रही थी के? इनमें उलाहने घालै है तू। अरे तेरी सोच में फर्क पड़ रहा था यो। आज यो घर में जो किमे होण लाग रहा है ना, यो तेरी सोच और तेरे दिल की वजह तै होण लाग रहा है यो। बैग ठा, अपने घर नै चल। माँ, जाण दे ना, क्यों? चुप हो जाएगी, हैं? तेरी वजह तै मैं सुणन लाग रही हूँ और तेरी वजह तै मेरे घर का नाश होण लाग रहा। पर ईब ना होण दूँ मैं, समझ में आई तेरे? अपना बैग ठा अर सासरे कान्ही हो ले। बेटा, ईब या उड़े रहेगी, चाहे मार, चाहे कूट, चाहे कुछ कर, पर या इस घर में नहीं आनी चाहिए उल्टी। एक बार फेर सोच ल्यो माँ, कदे आ फेर तीसरे दिन नू कह अक मन्नै घर नै छोड़ के आ, भाड़ा मांगे। सोच ली बेटा, बार त्योहार 100 बार आओ, 100 बार लेकर जाओ, पर बाकी उरे नै तो मुंह करके सो मत जाइए तू। चल दे। सुण गी? ले जा बेटा। दिखावै थी ना ऐंठ, लिकड़ गई होगी सारी। ये बागन हो ले, चल। चाल। अरे बेटा, ये बैग नै धर दे। नू तो देख, तू एक तो छोरा है मेरे धोरै, अर तू इस घर तै चला गया, मेरे तो घर का ताला ही मुंद जाएगा। हम किसके सहारे रवांगे? जाके तो हम भी राजी कोनी थे माँ। भाई, यो सब नू करया था माँ, तेरै अक्कल लाग जा क्यूकरे। जै या चीज तेरै पहली समझ में आ जा रे, तो क्यां नै बैग ठाणे थे हमने? मन्नै ना। लागी होगी अक्कल इब तो, कसर रह रही किमे? लाग गई, अपना घर कौन उजड़ते देखे है। मैं तो सोचूं थी इसनै दाब में रह के ना सारे काम करा लूंगी, पर मन्नै ना बेरा था मेरा घर उजड़ जाएगा। माणस तो मीठा बोल के चाहे किमे भी करवा लो, और दाब देकर उस पर छो में करवाओगे ना, कोई भी ना करे, चाहे खुद का बेटा हो, और माँ, चाहे खुद की बेटी हो। एक बात बता, बाबू बाहर रहे, ये नौकरी पे चले जाएं, मेरे धोरै तो तम ही हो बोलण नै, रहण नै, अपना दुख सुख बांटण नै, अर तम ही मेरे गेल नू करोगे तो क्यूकर जिंदगी कटेगी? मैं तो नू सोचूं थी, अक यार मेरी ए चौधर रह, तेरी ना होवे। गलती होगी मेरे तै, माफ कर दे मन्नै। चौधर तो तेरी ए रहवेगी माँ सदा ए, ठीक है, हमनै इसी चौधर की जरूरत भी कोनी। बस हंस बोल बतला लिया करो, और के चाहिए माणस नै? आगे तै नू ए होवेगा।